अस्सलामुअलैकुम स्टूडेंट्स। अब हम चलते हैं अपनी आखिरी पोएम की तरफ, जो है हारी यानी किसान। ये नज़म जो है वो जिस शायर ने लिखी है, उनका नाम है बुर्दो सिंधी, यानी मोहम्मद, जिनका पूरा नाम जो है वो रमज़ान वल्द खुदादीनो लाशारी है। ये जो है 15 मार्च 1922 को गांव माकन कोरी, ज़िला सक्खर में पैदा हुए थे और इंजीनियरिंग खाते में उन्होंने मुलाजमत की। आपकी जो शायरी थी, वो बहुत सादा थी और उसमें सलासत थी, आसानी से समझ आ जाती थी। आपने जो है वो 1921 के अंदर जो है सिंधी अदब संगत नवाबशाह में छपवाया था और आप जो है वो 26 अक्टूबर 1988 को इस दुनिया से चले गए और मालिक हकीकी से जा मिले। हारी प्यारा जवान सघारा, हारी प्यारे जवान ताकतवर, मुल्क मिठे जा जिए जियारा, मुल्क का नाम रोशन करने वाला। महल मिले थी पाण मल्हाइज, वक्त मिला है तुम्हें, मेहनत करके दिखाओ। मेहनत जाके मींह वसाइज, तो ताकि तुम्हारी मेहनत जो है वो बारिश बरसा दे। जोग भले के साजर जोड़, बेलों की जोड़ी को लेकर निकलो। कि खेत सा नेहन नबाइश तोड़, ज़मीनों के साथ दोस्ती कर लो। तुंहिंजी मेहनत लाए रंग, दुख वहन थे सुख जो संग, तुम्हारी मेहनत रंग ले आएगी और दुख जो है सुख में बदल जाएंगे। सले सले जी कर संभार, कणी मुंहिंजा थियनि केच खरार, एक एक दाने की अच्छी तरीके से देखभाल करो ताकि ढेर लग जाए, अंबार लग जाए। बुख बीमारी खट बचाई, तुंहिंजा गुण ज़मानो गाई, तुम भूख और बीमारी से लोगों को बचाते हो, इसीलिए लोग तुम्हारा नाम जानते हैं, तुम्हारे नाम की तारीफ़ करते हैं। तुंहिंजी मेहनत मुल्क जो मान, शाल जीए तू हारी जवान, तुम्हारी मेहनत मुल्क की इज्जत है, शाल जियो तुम हारी जवान। अब चलते हैं इसकी एक्सरसाइज की तरफ। सवाल नंबर 1, शायर मुल्क मिठे जा जिए जियारा कंहिं खे थो सॾे? शायर मुल्क मिठे का जिए जियारा किसको कह रहा है? शायर मुल्क मिठे जा जिए जियारा हारी खे थो सॾे, हारी को कह रहा है। सवाल नंबर 2, हारी जी मेहनत कहिड़ो रंग थी लॻाई? हारी की मेहनत क्या रंग लाती है? जवाब, हारी जी मेहनत इहो रंग थी लॻाई त मुल्क मां दुख ख़तम थी वेंदा ऐं सुख जो साथ मिलंदो। सवाल नंबर 3, सले सले जी संभार सां छा थो थिए? दाने दाने की देखभाल से क्या होता है? जवाब, सले सले जी संभार सां केच ख़रार पैदा थिए थो। सवाल नंबर 4, शायर हारी की कहिड़ी दुआ थो घुरे? शायर हारी को क्या दुआ कर रहा है? शायर हारी की दुआ थो घुरे त ए हारी, खुदा करे तू हमेशा जवान, ज़िंदा ऐं सलामत रहीं। अब हैं इनके जुमले। सघारा ताक़तवर, असांजे मुल्क जा हारी सघारा ऐं मेहनती आहिनि। महल वक़्त, असांखे हर कमु महल ते करणु घुरिजे। साझर सवेरे, अली साझर उथे पहिरियां नमाज़ अदा कंदो। संग साथ, हारी जी मेहनत सां सुख जो संग मिले थो। कणे दाने, हारी हिकु हिकु कणे जी संभार कंदो आहे। केच अंबार, हारी पंहिंजी मेहनत सां कणे मां केच ख्वार पैदा कंदो आहे। गुण गुन तारीफ़, हारी जी मेहनत जो ज़मानो गुन गाए थो। अब है इसकी तशरीहात। शेर नंबर 1, हारी प्यारा जवान सघारा, मुल्क मिठे जा जिए जियारा। हवालो, ही बैत नज़म हारी मां वरितल आहे, जंहिंजो शाइर मोहम्मद रमज़ान लाशारी आहे। सम्झाणी, ही बैत में शाइर हारी जी तारीफ़ कंदे फरमाए थो त ए प्यारा जवान ऐं ताक़तवर हारी, तूं असांजे प्यारे ऐं मिठड़े देस जे जियापो ज़िंदगी आहिनि। शेर नंबर 2, महल मिले थी पाण मल्हाइज, मेहनत जाके मींहुं वसाइज। शायर हिन बैत में हारी खे सलाह ॾिए थो त ए प्यारा हारी, तोखे वक़्तु मिलियो आहे, मुड़ुसी कर, पाण खे मञा, यानी ख़ूब मेहनत कर ऐं सुठी पैदाइश कर। शेर नंबर 3, झोक भले के साजर जोड़, कीत सनेहन नबाइश तोड़। हिन बैत में शायर हारी खे सलाह ॾींदे फरमाए थो त ए प्यारा हारी, तूं सुबुह जो सवेर ॾंदनि जी भली जोड़ी खे ॿुधे ॿिन्ही ॾांहुं वई ऐं आख़िर ताईं, यानी सुठी पैदाइश ताईं ॿिन्ही सां दिलि लॻा ऐं वफ़ा कर। شعر نمبر 4، تنهنجي محنت لاء رنگ، دک وين ٿئي سک جو سنگ. شاعر هن بيت ۾ هاري سان مخاطب ٿيندي فرمائي ٿو ته اي پيارا هاري، تنهنجي محنت ضرور رنگ ڏيکاريندي ۽ ملڪ مان سڀ دک ۽ تڪليفون ختم ٿي وينديون ۽ هر طرف خوشي ۽ سک ئي سک ٿي پوندا. شعر نمبر 5، سلي سلي جي ڪر سنڀار، ڪڻي منهنجا ٿين ڪيچ خيرار. هن بيت ۾ شاعر هاري کي صلاح ڏيندي فرمائي ٿو ته اي پيارا هاري، تون هڪ هڪ داڻي جي حفاظت ۽ سنڀار ڪر ته جئن هڪ داڻي مان اناج جو ڍير ۽ انبار لڳي وڃن. شعر نمبر 6، بک بيماري کٽ بچائين، تنهنجا گڻ زمانو ڳائين. هن شعر ۾ شاعر هاري کي صلاح ڏيندي فرمائي ٿو ته اي پيارا هاري، تون پنهنجي محنت سان ملڪ مان بک ۽ بيماري کي ختم ڪر. افلاس کي ختم ڪر، زمانو تنهنجي محنت ۽ عزمن جي تعريف ڪندي. شعر نمبر 7، تنهنجي محنت ملڪ جو مان، شال جيئين تون هاري جوان. شاعر هن شعر ۾ هاري کي دعا گهرندي فرمائي ٿو ته اي پيارا هاري، تنهنجي محنت جي ڪري دنيا ۾ ملڪ جي عزت ۽ عظمت ٿئي ٿي. اسان سڀني جي دعا آهي ته خدا ڪري ته تون هميشه جوان، زنده ۽ سلامت رهين. اميد هي آپ ڪو تمام پوئمس اڇي طريقي سي سمجھ مين آ گئي هونگي اگر سمجھ مين آئي هين تو هماري چينل ڪو سبسڪرائب ڪيجئي زياده سي زياده لائيڪ ڪيجئي شيئر ڪيجئي تاڪه آپ ڪو آني والي نئي ويڊيوز ملتي رهين اب مين ڪوشش ڪرونگي آپ ڪو امپورٽنٽ ايسي امپورٽنٽ ايپليڪيشنس امپورٽنٽ جو هي آپ ڪي خلاصي یہ سب مين آپ ڪو وقتاً فوقتاً اپلوڊ ڪرتي رهون تاڪه آپ ڪو ملتي رهين. الله حافظ.